राज़ी करण जे लाइ वियो आहियां उन जो मां वरी कॾहिं बि कहिड़ो मुंहुं खणी वञा अमड़ खे एतिरी तकलीफ़ ॾिनी आहे त उहो कामिल थो चवे अबा तोखे कहिड़ी ख़बर अल्लाह ताला अमड़ जे दिल में रहम जो दरिया अता फरमायो आहे तूं अमड़ जे दर ते वेंदे अबो अम्मा तोखे बख़्शे छॾींदो रुठल रब तोसां फर्जी पवंदो ॾाढा त सुभान अल्लाह जाओ अॼु तार मां बेड़ो तरियो मिठा तुझे करे अबो अम्मा बच्चो ईज़ा ईंदो आहे बच्चो न बख़्शे सघंदो आहे अबो अम्मा अबे अम्मा के केतरी भी बच्चो तकलीफ दे हिकड़ो दफो अबे अम्मा जे पेरन ते बच्चो अचे अबे अम्मा को सजी जिंदगी जा दुख विसरी वेंदा सुभान अल्लाह ओ मुझे महबूब जा परवाना जियां जो वो शख्स ओ पांजे अमर जे दर ते वयो आ वनी दरवाजो खड़काई कोई निकली आयो ता इन पैगाम मोकलियो अमड़ के बुधायो त तुंजो बच्चो आयो आ रोए तो जने अमड़ के बुधायो ओ अमड़ को तकलीफ विसरी वयो अम्मा हथर पैरन का माजूर बंदी चुकी अमड़ दर दव्या वारो वरियो मोजा मिठा तुझे करे गम दर दव्या वारो वरियो मोजा मिठा तुझे करे जियां जो अमड़ के निकरी वयो अब्बा मुझे बच्चे के जाओ अज जगो सलामत नान न तमा दरवाजे ते पाण बच्चे जे लाहली अचा ओ बच्चे के जाओ तमाम जंगुन का माजूर थी चुकी आया बच्चे के जाओ हलिया अंदर मां अम्मा तुझा साल इंतजार तुझो कयो आ अल्लाह सद कयो त बच्चो अंदर आयो चो सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी तकबीर लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह लब्बैक या रसूल अल्लाह मां बेड़ो तरियो मुजा मिठा तुझे करे ॾाढा सुभान अल्लाह जाओ जियां जो अमड़ जे अंदर आयो ओ अमड़ सीने सां लातो आ बच्चा मां त तुंहिंजे लाइ ॾींहं राति रोंदी आहियां त मुंहिंजो बच्चो कहिड़ी महिल थो अचे ओ अम्मा मां तोखे तकलीफ़ ॾिनी माफ़ कर उन अमड़ जो बच्चा मां तोखे माफ़ करे छॾियो हेॾो अमड़ जो माफ़ करण हो होॾो रब जे रहमत जो दरिया वसणो हो ओ मुंहिंजे प्रिय जा परवाना उन खां बाद में जीअं जो बैतुल्लाह जे क़रीब आयो तवाफ करण लॻो त उन अल्लाह जे काबे मां आवाज़ आयो ओ प्यारा बाना मुबारक थई तोसां रुठल रब अमड़ जे सदके परची वियो आहे ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह चओ ओ दुनिया जा नौजवान पंहिंजे अबे अम्मा खे रंजायो न अबे अम्मा जूं दिलियूं न ईंदायो मुंहिंजो रब करीम उन सां रुसी पवंदो आहे मदीने वारो साईं रुसी पवंदो आहे ओ मुंहिंजा लजपाल बाबा साईं मुर्शिद मोहम्मद आशिक़ अली शाह जीलानी पंहिंजे
अम्मा जी जलसान जा कदम चुमंदा ता पर चटींदा भी ऐं ज़िंदगीअ में अमड़ के पुठी ॾेई करे न हलिया ऐं ज़िंदगीअ में अमड़ ने पैर करे न सुधा चाहे भले ॿिए कमरे में हुजे उन कमरे ॾे बि पैर न कंदा हा त हिन में अम्मा जी ज़ात सुधी पई आहे रब करीम उनखे बुलंदी अता फरमाईंदो आहे उनजो शान अल्लाह ताला बुलंद फरमाईंदो आहे जेको अब्बे अम्मा जे शान खे सुञाणे उनजे कदमनि खे चुमे जेकॾहिं अब्बे अम्मा जी दुआ न हुजे त उनखे मुर्शिद जी दुआ बि कम न ॾींदी आहे उनखे उस्ताद जी दुआ बि प्यारा दोस्तो फ़ाइदो न ॾींदी आहे ओॾो अब्बे अम्मा जी दुआ हुजे अल्लाह ताला अब्बे अम्मा जी दुआ उहा आहे आसमाननि खे चीरे करे रब जे दरबार में दुआ क़बूल थी वेंदी आहे मथे करे भेज दस्तगीर जो नालो हथ मथे खणी भेज दस्तगीर जो नालो हिकड़ी दस्तगीर गौसल आज़म दस्तगीर जी करामत ॿुधो सुभान अल्लाह ॾाढा रड़कारे सुभान अल्लाह चओ न मुझे महबूब रसूलुल्लाह दे साहबी जेको मुझे महबूब के अर्ज करे त महबूब बा जीअरी ॼाणी पूरी हे उहो पूरो कया वाकियो तवजो आहे थकजी पिया हो जा भला जेको थकजी पियो आहे ॾाढा सुभान अल्लाह चवे ओ यो चाचो गोड़ो ॾाढो थकियो वो असांजे जिलानी बादशाह चवंदा आहिनि त बाबा इन थकियल ॾींहुं पाकिस्तान खे कर्दी कयो आहे हथनि खे मथे करे त भेज दस्तगीर जो नालो चओ अॼु तार मां बेड़ो तरियो ॾिसो त तव्हांजो ज़हन केतिरो टाइट आहे किथे ॻाल्हि छॾी माशाअल्लाह हे बटरे चैन पंजन के याद आ ॿिया चवंदा भाई तकरीर भी पाण करे याद भी पाण करे बाक़ी नंगर असां पाण ई मोड़ींदासीं हथ मथे खणी भेज दस्तगीर जो नालो ओ मुंहिंजे महबूब जा परवाना ओ उनजी अमड़ थी चवे मां अमड़ हुयम मुंहिंजी दिल न चाहिया त मां पंहिंजे बचड़ीअ खे हथनि सां मारिया मुंहिंजे महबूब जे साहबनि जी कचहरी लॻी पई आहे करीम वेठा आहिनि हाणे ॿुधाए थो हेॾे तवजो कयो त मां अर्ज़ कयां और अर्ज़ कयो सुणा बस मुंहिंजी दिल में आहे त को मौक़ो मिले त न्याणीअ खे मारिया हिकड़े ॾींहुं मां पंहिंजे घर वारीअ खे चयो त न्याणीअ खे तयार कर मां माइटनि जे शादीअ ते वठी वञा मां सवारीअ ते तयार थियो मां पंहिंजे न्याणीअ खे बि विहारियो मां खॾ खोटण जो सामान भी खयो हलंदे हलंदे हिकड़ो घाटो जंगल आयो मां सवारीअ तां लथुम पंहिंजे न्याणीअ खे भी लाथो मां खॾ खोटण शुरू कई उहा मिट्टी उॾामी मुंहिंजे कपड़नि ते पई पवे उहा नंढड़ी न्याणी पंहिंजे मथे तां नंढड़ो रो लाए मुंहिंजे कपड़नि तां मिट्टी भी छंडे पई मुंहिंजे चेहरे खे मिट्टी लॻे उहा मिट्टी भी साफ़ पई करे पर उन नंढड़ीअ खे कहिड़ी ख़बर त बाबो खॾ कंहिंजे लाथो खोटरे सही मां खॾ खोटरी उन न्याणी जीअरीअ खे मां उन खॾ जे अंदर उछलायो मां मथा मिट्टी विझण शुरू कई आहे त न्याणियूं दाऊं करण लॻी ओ बाबा मूंखे जीअरो छो थो दफ़नाए ओ बाबा बकरे ॾींहं तुंहिंजे घर जा टुकर खाधा बाबा तुंहिंजे घर जो दर न ॾिसंदीसां बाबा मूंखे जीअरो न दफ़ना मां दुनिया जे दर तां टुकर पिनी खाईंदमि ओ बाबा तोखे तकलीफ़ न ॾींदमि मूंखे न दफ़ना ओ पिरी न्याणी दाऊं कंदी रही मूंखे दिल जेतिरी भी क्यास न आयो मां जीअरी न्याणीअ खे दफ़न करे छॾियो मुंहिंजे महबूब जे अखियुनि मां पाणी वही आयो सभु साहबी रोअनि था उहो साहबी भी रोई मुंहिंजे करीम जे कदमनि ते किरियो आहे ओ पिरी
मुखे रब बख्शी दो या ना मुझे करीम फरमायो अबा हुमत रब को न बख्शिया ओ पर रब मुझे दर्जो दस दिनो वालो अन्नहु इल्लमु अनफुसहुम जाऊका फस्तगफरुल्लाह वस्तगफर लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाबर रहीमा रब करीम मुझो दर्जो दस दिनो रब को न पर जइया मां मुस्तफा जे दर ते आयो हाणे रुठल रब मां मुस्तफा पर चाहे दींदो रुठल रब मां मुस्तफा पर चाहे दींदो साईं मां प्रिय जे दर ते आयो वादा रुठल रब मुस्तफा जे दर ता पर जंदो आहे जेकॾहिं रब खे राज़ी करणो आ त मुंहिंजे दिल पर नबी जे दर ते अचो तॾहिं रब फरमाईंदो आहे कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम अल्लाह करे सुभान अल्लाह चो अल्लाह ताला जी जात बाबरकात फरमायो कुल हुक्मा आदरा अमर जो सीगो हुक्मा महबूब जवेन ओ महबूब जन जायो था त रब राज़ी थे फत्तबिऊनी मां मुस्तफा जा ताबेदार बनजी वञो सुभान अल्लाह आहे मुल्ला हेदियूं दाढ़ियूं हेडा पटका बाबा नबी के न सजो शिरक थी वेंदो अल्लाह कड़ो इनके बार वारो छिरक आयो आ दादा त जाओ अल्लाह वारा रब पाण तो जवे महबूब जवे चाहे था त रब राज़ी थे फत्तबिऊनी मुजा ताबेदार थियो फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह वो रब तवा सा पाणे प्यार कंदो ॾाढा त सुभान अल्लाह मुझे महबूब रसूलुल्लाह जा परवानो हाणे पो रब पाण दस दे मुस्तफा जे दरजो पो असा इन मुल्ला जे चवण ते कोन लगंदासे असा पांजे प्रिय जे कदमन में वेंदासे जाते रुठल रब परजे ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह मुझे महबूब रसूलुल्लाह जा फरमानो तने आशिक के जो सुभान अल्लाह जो तमा अर्ज कयो इन थकल सुभान अल्लाह ते तमा भी कोन पढ़ो तुंजे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिन जान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिन जान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिन जान नबी तुझे शान मथा ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह चो अॻिते बि शेर हले तू आदम खां बे हिते आए थी दे खत्म रसूल पैदा कोन कयो रब तुझे मिसल कोई आलम में इंसान नबी तुझे शान मथा नबी घर बार बचा जिन जान नबी तुझे शान मथा अब भी शेर पढ़ा सुस्त वेठा हो हे सुस्तन जे ला नथो पढ़ा जेके प्रिय जे इश्क में वेठा हो हे शेर वड़े त पो इश्क वारी सुभान अल्लाह आशिक छा तो चवे
मेराज तोखे जिस्मानी थियो सारो सैर तोखे सुबहानी थियो सारो देह तो ता कुर्बानी थियो ॾिसी मलक थिया मस्तान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी हर बार बचा जिन जान नबी तुझे शान मथा तमा असांजे अक़ीदे वारो शेर आहे शेर हले सुभान हिन कुंड वारा कुछ सुस्त लगा पिया हाणे हे उहो शेर थो पढ़ा अक़ीदे वारो महबूब जे आशिक़ जी दिल न पर प्रिय जे इश्क में उनजी रग रग ठरी पवंदी हाणे जेतिरो शेर वॾो हुजे एतरी रड़ करे सुभान अल्लाह चवणी आहे लफ़्ज़ ॿुधो लफ़्ज़ ॿुधी पोइ इश्क वारी सुभान अल्लाह मुंहिंजा बुलाए लफ़्ज़ ॿुधी जेको सुभान अल्लाह चवे उनजा बेड़ा पार फरमा जाए लफ़्ज़ ॿुधी पोइ सुभान अल्लाह आशू छा थो चवे सही बिना पाछे जे तुंहिंजो पाक जिस्म मख खे न वेहण जो तो ते हुक्म मथे करे सुभान अल्लाह जो असांजे मुस्तफा जो जिस्म पाक हो अरे महबूब जो जिस्म मुबारक जो पाछो भी ज़मीन ते न पवंदो महबूब जे जिस्म ते मख भी न वेंदी मुंहिंजे मुस्तफा जो जिस्म मुबारक पाक महबूब जो जिस्म पाक आहे महबूब जो जिस्म ये जो अक़ीदो आहे उहो ॻाल्हाए ॿिए जी ज़रूरत बि कान्हे का मुस्तफा जो जिस्म मुंहिंजा मोला जेको ॾाढा चवे उनजे दिल खे सीने खे उनजे अक़ीदे खे पाक फरमा ॾियां मुंहिंजे मुस्तफा जो जिस्म पाक आहे जेको पाक नबीअ सां प्यार करे उनजी दिल बि पाक थी वेंदी आहे उनजो सीनो बि पाक थी बाक़ी त पलीत त परे खां पधरा छा चिबरा चवंदा नबी असां जहिड़ो आहे अवा मुंहिंजे महबूब जे जिस्म ते मख न वेंदी ऐं मुला ते ढेर लॻा पिया अरे मुला के पघर तो अचे त पंहिंजी ज़ाल में झोजर नथी ॾेसि त मुला धप कई थी परे थी पर मुंहिंजे मुस्तफा जे जिस्म मुबारक में पघर अचे त इलाइक़ा ख़ुशबू जे हुबकार में अरे महबूब जो पघर मुबारक तुंहिंजे पघर जहिड़ो नथो थी सघे त मुंहिंजे मुस्तफा जो जिस्म तो जहिड़ो कीअं थी सघे सुभान अल्लाह हे त वीचारा अलाए कहिड़े जान में बहिजी विया हा त मथे खणी त सुभान अल्लाह चओ इहो वरी शेर पढ़ा और मां शेर तो दोहरायां तूं पंहिंजे सुभान अल्लाह खे दोहराजा छा तूं आशू चवे सही बिना पाछे जे तुंहिंजो पाक जिस्म मख खे न वेहण जो तो ते हुक्म वध यूसुफ खां तुंहिंजी सोअथियम ॾिसी हूरा थियो हैरान नबी तुंहिंजे शान मथा कुर्बान नबी हर बार बचा जिंद नबी तुझे शान जो आखिरी शेर ॿुधो सुभान अल्लाह जो त मां पढ़ा अली नवाज़ साईं सुभान अल्लाह त चओ साईं आज जो छा थो चवे आओ गुलाम रसूल आया तुंहिंजो हिते मेरा बपुर में केरो आ मुंहिंजो आणायो अरब अजम करे कुर्ब पंहिंजो
पंहिंजे पाक में हिन लफ़्ज़नि ते जेको सभिनि खां मथे सुभान अल्लाह चवे उनखे हिन महीने में मदीने जो दीदार नसीब फरमा जा हे लफ़्ज़ ॿुधी करे पोइ सुभान अल्लाह ॾिसां रोज़ो तुंहिंजो सुल्तान नबी उनखे मथे करे सुभान अल्लाह ॾिसां रोज़ो तुंहिंजो सुल्तान नबी तुझे शान मथा ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह लगे तो मुझो कलाक पूरो थी न त दस्तगीर जी करामत हिकिड़ी ॿुधाया ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह हाँ भला ये भी फरमायो आई नादिर ये छो ताहर हर हकीम दे मोखे खणो जाग थी दुस मदीनो घुमाए अचो मुझे दर्दन जी माल मारो मदीने दे वञण जेके न माल मारो मदीने दे वञण लफ़्ज़ ॿुधी पोइ सुभान अल्लाह जामिया करम थींदो लफ़्ज़ ॿुधो जेके हिन माल मारो मदीने तन समूह जो भी नालो लिखाए अचो तन समूह जो भी नालो लिखाए अचो ये दर्दन जी दवा खाना मुखे मदनिया करे सुभान अल्लाह तो हिकड़ी दस्तगीर जी करामत ॾाढा सुभान अल्लाह चओ दस्तगीर दस्तगीरा चओ दस्तगीर दस्तगीरा ॿिया दुनिया में वली बणजी आया मुंहिंजो मुर्शिद दस्तगीर वलियन जो सरदार बणजी आया कुर्बान गौसल आजम दस्तगीर जे मकाम ता हुजूर गौसल आजम दस्तगीर हसनी बिया तो हुसैनी बिया हसनी बिया गालायो छो न था हसनी बिया के तवरे बेचारा जेके न इल्म न अकुल बाबा दस्तगीर तो सैयदी आहे चौथो बाजारी बाबा किया सही इमाम हसन सरकार के हिकड़ो बच्चो हो हजरत इमाम कासिम वो त करबला में शहीद थी वियो छो तो सिद्धू हणे वो त करबला में शहीद थी वियो सही पोबी औलाद हुई कोन दस्तगीर किथा आयो वड़े अजब इन्हनि जो अकीदो बुद्ध ते न कुछ पढ़ त सही न अरे हजरत इमाम हसन पाक जा हिकड़ी रिवायत में 8 बच्चा था जन बे में 12 भी अचन था 18 भी अचन था 4 शहजादा था इमाम हसन जा इमाम हसन पाक जा 4 शहजादा था करबला में शहीद थिया सुभान अल्लाह दिलवारी ने
हजरत बीबी सुगरा साइण के इमाम हुसैन सरकार मदीने में छो छड़े आया। हजरत इमाम हसन मुसना इमाम हसन जा शहजादा हजरत बीबी सुगरा साइण जो वर हो मुड़स हो वो कादे निकरी विया हा। इमाम हुसैन फरमाया त बीबी सुगरा असा शरीयत जा मालिक हो बिना मुड़स जे इजाजत जे मां अबो तोखे वठी नथो हली सगा वो मां तोरे अली अकबर मोकलींदुस तोखे वठी वींदो। अरे हजरत अम्मा बीबी पाक सुगरा के हजरत हुसैन पाक पाजे अचण ता छडे वियो। हजरत इमाम हसन मुसना उन माई त पीर जो पीर दिल बरदस्त असाजे लजपाल मुर्शिद सखी सरदार अली शाह जीलानी किताब लिखो शुजरा मौला अली जेमे 18 शहजादा हजरत मौला अली सरकार जान पर कमाला कमाला हजरत इमाम मौला अली सरकार त पांजे बच्चन जे मथा नालो अबू बकर बिन अली भी नालो रखियो आ, उमर बिन अली भी रखियो आ, उस्मान बिन अली भी नालो रखियो आ। हां सुभान अल्लाह सुभान अल्लाह छोड़ दो। हजरत मौला अली सरकार के हजरत मौला अली मां तो पूछा के अवा तवा पांजे दुश्मन जो नालो रखंदो बचे दे कोई या प्यार जी निशानी ही या नफरत जी प्यार वो जे कने मौला अली उनन का नफरत न तो करे तो सुनी छो कंदो दादा तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह क्योंकि अर्ज करनो हो पीरन ये पीर दिल पर दस्तगीर जो सुभान अल्लाह त जाओ। अज तारमा बेड़ो तरयो मिठा तुझे करे गम दर्द प्यार वारो भरो मोजा मिठा बगदाद जो शहरा पीरन जो पीर दस्तगीर तो फरमाए जुम्मे जी रात पीरन जो पीर दस्तगीर तो फरमाए मां बगदाद जे शहर में सुतो पियो आया रात जो मां अब्दुल कादिर जीलानी जा भाग खुलंदा विया नाने रसूलुल्लाह दीदार करायो। नबी जो ख्वाब में अचण इहो कदे भी शैतानी ख्वाब न थो थी सके। मुझे पीरन जे पीर फरमाया नाने रसूलुल्लाह दीदार करायो दिसा तो महफिल लगी भैया मुझे नाने हुक्म फरमाया बच्चा अब्दुल कादिर जीलानी उती स्टेज ते भी तकरीर कर। मां अर्ज कयो नाना मां जिंदगी में तकरीर को न कईया मुझे नाने रसूलुल्लाह फरमाया बच्चा हे दिया तमाम मदीने वारो साईं फैज सा नवाज़िया करीब आयो नाने रसूलुल्लाह पांजे वात मुबारक खां लुआब कडी मां अब्दुल कादिर जीलानी जे वात मुबारक में विधर फरमा हिकड़ो दफ़ो बियो दफ़ो टियो चौथो सत मर्तबा लुआब मुझे वात में नाने रसूलुल्लाह सत दफा लुआब विजण फरमायो या लुआब विजी बस कयो तमा पीरन जे पीर दस्तगीर के जाग थी वई जाग थी वई जियां उथियो आया छाद सा त उहो लुआब मुझे वात मुबारक में मौजूद है जेको माखीअ खां वधीक मिठो आ मुझे पीरन जे पीर दस्तगीर फरमायो मां ऐलान कराया बाज ऐलान कयो त पीरन जो पीर दस्तगीर अज जुमे जे नमाज ते तकरीर कंदो। सुभान अल्लाह
मूं कॾहिं बि तकरीर न कई ऐलान थी विया एतिरे क़दुर जो मस्जिद भरजी वई पाण फरमाया मिंबर खणो हली ईदगाह में मिंबर रखो ईदगाह में खणी आया ईदगाह भरजी वियो पाण फरमाया बगदाद जे भरिसां जेको वॾो मैदान आहे उते मिंबर हली रखो मिंबर रखजी वियो वक़्त जा कामिल वली बि आया हज़ारनि लखनि में मजमा गॾु थिया ताजे पीरनि जे पीर दस्तगीर जो बयान ॿुधो पीरनि जो पीर तो फरमाए जॾहिं मूं तकरीर फरमाई तकरीर कंदे कंदे ज़िंदगीअ जी शुरुआत वारी पहिरीं तकरीर तकरीर कंदे मुंहिंजे दिल में ये थोड़ी धड़क थी ज़ुबान ते न ज़ाहिरी न दिल में थोड़ी धड़क थी वो तो ख्वाब में ॾिठो हाणे ज़ाहिरी पियो ॾिसां त मुंहिंजो ॾाढो अली आयो दादो दादो चओ केर आयो चओ अली आयो वो फरमाए मोमिन ऐं मुनाफिक जी पहचान अली आ वो फरमाए अली जो नालो अची वञे चेहरे में न्यार रिजल्ट उते जो उते मोमिन हूंदो त चेहरो गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पवंदो मुनाफिक हूंदो त चेहरो खूबा टिड़ी वेंदो इहा आई त मोमिन ऐं मुनाफिक जी निशानी आहे मौला अली जो नारो खण त पंहिंजो बि पधरो त परायो बि पधरो ताजा करण करे सुना रहे हाज़री ताजा करण करे सुभान अल्लाह जाओ मत को जो है सुन्नी अली के न मञीदा अली त आहे ई असांजो अली ताजा त जाओ ठीक आ छो जो मोहब्बत चइबो आहे पैरवी करण वारे खे वो ॾिसो त अली सरकार जी पैरवी के वटा मौला अली के पटको भी हो दाढ़ी भी दादा त जाओ ना मौला अली जिला केड़ी नमाज जिला लथल सिज वापस वरे हो असर विची जाओ असर जाओ ट्रेपरी जाओ ये आए ना विची नमाज जेला मौला अली जेला लथल सिज वो जवे तो अली जो आशिक तो सदाए तो वट विची नमाज आए वाह वाह सुभान अल्लाह दादा करण करे सुभान अल्लाह जाओ अरे से वट थोड़े अली वाली पैर भी कोने तो आशिक छो तो सराए सुनी तो के मुबारक अली जो प्यार भी तो वटा अली पाक जी पैर में भी तो वटा है हां समझ गणी भेज दस्तगी करामत पूरी कया या हाथ गढ़ा अला थक दी पिया हो अला भूख लगी तो भले तकरीर जो हले प्रोग्राम तो घणी देर वेंदो तव्हां जे इश्क सां कोन पुजी सघंदा पर हे ॿुधो 5 मिंट में 11 मिंट वाग में तो इजाजत वठा ॾाढा सुभान अल्लाह चओ अॼु तार मां बेड़ो तरियो जा मिठा तुझे करे मुंहिंजे पीरनि जे पीर फरमायो त हुआ त ख्वाब पियो ॾिसां हाणे दिल में थोड़ी धड़क थी ज़ाहिर में तो ॾिसां ॾाढो अली आयो फरमाए तो ओ बच्चा अब्दुल कादिर जीलानी पंहिंजो वात खोल त मां ॾाढो अली भी फैज़ सां नवाज़ियां सुभान अल्लाह ॾाढे अली पंहिंजे वात मुबारक खां लुआब कढी मां दस्तगीर जे वात मुबारक में विझण फरमा हिकु दफ़ो लुआब 2 दफ़ा 3 4 5 6 मरतबा सुणे दादे अली लुआब विझी बस कयो माल के दादा अली नाने रसूलुल्लाह द 7 दफ़ा लुआब विझण फरमाया तवा 7 त पूरा कयो मौला अली तो चवे ओ बच्चा ओ वलियन ओ नबियन जो सरदार आ मां वलियन जो सरदार आया मां अली कदे भी नबी जी बराबरी न कंदो आया
साढ़े अंदर करे सुभान अल्लाह चो कदे भी नबी जी बराबरी ये मदीने में मुझे दिल पर नबी फरमाया या अली अंता की फिद दुनिया वल आखिरत अली तुम मुस्तफा जो दुनिया में दबावा पर आखिरत में भी मुझे दिल पर नबी मौला अली के भाव करे सलीदा अली जी दिल ठरी पौंदी पर जिंदगी में अली कदे भी नबी के भाव करे सड न कयो सुभान अल्लाह अदब जो मकाम हो वाह अली सुनो अली तो जाए बच्चा मां कदे भी नबी जी बराबरी न कया इते जे करे मुझे नबी 7 दफा दुआ विदवा तमा 6 दफा पीरन जो पीर तो फरमाए वो पेरी तकरीर करे जने मिंबर ता लथो आया है लफ्ज बड़ा पो भेज दस्तगीर जो नारो पेरी जिंदगी जी शुरुआत वाली पेरी तकरीर मां मिंबर ता तकरीर करे लथो आया तो उन पेरी तकरीर में 4000 गैर मुस्लिम कलमो पढ़ी मुसलमान बन जी मथगड़ी भेज दस्तगीर जो नारो जब राजो को दिल वारी रण करे दस्तगीर जो नारो बुधाए उन जा बेड़ा पार फरमाए सजा मथगड़ी भेज दस्तगीर जो नारो आखिरी शेर बुधो तो दुआ खैर बुधो आशुचा दो जाए आप पीरन जा पीर बेड़ो तारे दे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे दे तामी जायो था जे दस्तगीर जे सदके बेड़ो इया करे जे बुढ़ड़ी जो 12 साल जो बुढ़ल बेड़ो तरियो तामी जायो था त बेड़ो तरे जाओ न आप पीरन जा पीर बेड़ो तारे दे न कर दस्तगीर बेड़ो तारे दे दस्तगीर जो को पढ़ाया जो खाली न छजा पाजे नाने दादे हसन मीर हुसैन जे सदके आप पीरन जा पीर बेड़ो देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे शरत जे में मुंजो घरड़ो बंद थी वियो पुटड़ो वयो ऐं खुशियुनि जो दर बंद थी वियो कोन हलियो वसवीर बेड़ो तारे दे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे नंढा वॾा कंहिंजी ज़बान ख़ामोश न रहे जो आप पीरन जा पीर बेड़ो तारे दे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे जेतिरी ज़बान एतिरो आवाज़ कोन्हे आप पीरन जा अज बेड़ा तरी या फकीर जा दिल सा जाओ आप देर न कर दस्तगीर बेड़ो वयत हर को जवे तो रब जी रजा ते राजी रहो सब्र करे वे अब्दुल नकरे तू भी जाओ देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे आप पीरन जा पीर बेड़ो तारे फकीर तू भी जाओ जाने फकीर आप पीरन जा बेड़ो तारे रे देर न कर दस्तगीर बेड़ो तारे रे बाबा के जो अकीदो दस्तगीर सद मुदनो बिया पाजनो बिया मां लफ्ज़ पढ़ा तो जंहिंजो अकीदो हुजे सॼी महफ़िल वारी राड़ हिक पासे दिल वारी फरियाद कर फकीर मुझे मुर्शिद जे दरबार में दाम थी पहुंचे मुर्शिद फरमाया मुरीद सिजल नैन वारी जगह ते हुजे मां सिज उभरण वारी जगह ते हुजां मुरीद मुश्किल जई शब्द कर मां ढक न ॾियां अब्दुल कादिर जीलानी गाया मुझे तारे दे न कर दस्तगीर बेड़ो तारे दे छो आप पीरन जा पीर बेड़ो तारे दे देर न कर दस्तगीर बेड़ो अतल के
मथे खणी चओ भेण